हाँ कौन बात नहीं आवाज लागल बा का उहे ले बात क्यों लड़की याद आती है ये लड़की ए भैया वो लड़का ये लड़की चुप रहो मत बोलो लड़का विदेश गइल बा आ लड़किया इंतजार नइखे कइले ना उहे आइल बा आ देखो त मांग में सिंदूर पड़ल बा उहे लड़का रोवत कहता है बबुआ हरे राम भैया किया जानू तड़पाता यारवा हो तड़पाता लभरवा हो तड़पाता यारवा हो गोइल बारू जहिया से लोरन के बरसात करी आवे नानी रातों दी फोटो से तारा बात करी और का देखिए बहाना सुता है खतेल में की तड़पाता यारवा हो तड़पाता लभरवा हो
तू बुझकर सोनू संग दिल से ससुरा नाता जोड़े कोइलू हमनी के परम मित्र बड़े हमारे पिता लगे भतीजा हमें ठेकेदार विभाग जान जाइए मंटन अरबीन मनु बाबा के इहवा कुछ दे दे रोवेला छोड़े कोइलू हो सोनू संग दिल से ससुरा नाता जोड़े कोइलू हो मंटन अरबी के इहवा रोवेला छोड़े कोइलू हो लास्ट में कोई क्या जुड़ावे भैया हजारों हजार रुपए देते आजा दिल के नियरवा हो तड़पाता यारवा हो तड़पाता लभरवा हो तड़पाता मत बोलो हमरा से